त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो कैसे आप मन? मैं उम्मीद करथों बढ़िया हो। आज के वीडियो कुछ धमाकेदार हो सकत हे, ठीक है ना? हो सकत हे, एकर सेती बोलत हों, काहे कि हो भी सकत हे और नहीं भी हो सकत ना जी। त काबर हो जाही ऐसे बोलन जी, हो सकत हे, ठीक है ना? तो आज हमारे पास में फिर से आज आ चुके हैं सोडियम मेटल, हमार फेवरेट मेटल सोडियम, ठीक है ना? और ये हरे हमारे पास में रसना, पेट्रोल जी, पेट्रोल, रसना नहीं। और हमारे पास में नॉर्मल पानी है आज, ठीक है ना? तो आज हमन हा ये पेट्रोल में सोडियम ला डाल देबो। सोडियम ला डाले के बाद में अगर कुछ नहीं होई, ओकर बाद में पानी डाल देबो, ठीक है ना? ओकर बाद में देखथन कि का होथे, कैसे होथे। तो चलो मिलथन हमन लोकेशन में, तब तक तुमन हा चैनल सब्सक्राइब और वीडियो ला लाइक करो। तो चलो मिलते हैं। त संगवारी, हमन लोकेशन में पहुंच गए हे, ठीक है ना? हवा चलत बढ़िया से, एदे हमर ट्राइपॉड एदे लग गए, ठीक है ना? तो चलो हमन फिर चालू करथन वीडियो ला, तब तक आप मन ह जान डरे हो ना। तो चलो फिर। त संगवारी हो, फाइनली ये हमर मन के ये पेट्रोल, ठीक है ना? ये पेट्रोल ला हमन ये थोड़ा डाल लेथन एमा, कुछ इतना काफी रही हमर मन के हिसाब से, तो इतना पेट्रोल है, ठीक है ना? इतना पेट्रोल देख सकत हो आप मन ह। हमन एमा डालबो थोड़ा से छोटे से सोडियम मेटल, ठीक है ना? का होई देखथन, हमन ह एमा पानी भी डालने वाला है, ठीक है ना? तो आप मन वीडियो में पूरा देखू जरूर से। चलो चालू करथन। पेट्रोल तो डला गे हमर डिब्बा में, अब एमा जाही सोडियम मेटल। तो संगवारी हो, हमर मन के ये सोडियम मेटल निकल चुके हे, ठीक है ना? तो हमन एला थोड़ा छोटे से टुकड़ा काट लेथन। त संगवारी, हमर मन के ये सोडियम हमन एक कट कर लेथन, ठीक है ना? ये दे कुछ इस टाइप से। आप मन सोडियम मेटल वाले पुराने वीडियो तो मोर देखे ही हो, तो आप मन सोडियम ला देख लियो, तो सोडियम ला नहीं दिखाता हूँ, ठीक है ना? सीधा सीधा हमन चालू करथन। ये सोडियम मेटल, डिब्बा बंद, हमर चक्कू बाहर, कैंची बाहर। हमर ये सोडियम मेटल ला पोंछ लेथन, काहे ऑयल में डूबे रहिस ना, तो एकर वजह से, ठीक है ना? त चलो फिर, ये हमन ह सोडियम मेटल डालेन हमन ये पेट्रोल में। अब देख सकत हो आप मन, शायद ही देख सकत हो, एमा बुलबुला टाइप से उठे ल धर ले, ठीक है ना? मैं आप मन ला ढंग से दिखा। ये देख सकत हो किस टाइप से बुलबुला उठत, ठीक है ना? ये देख सकत हो ये। त चलो हमन थोड़ा से पीछे हो जाथन। अब एमा हमन थोड़ा से पानी डाल के देखथन, पानी, ठीक है ना? तो हमन थोड़ा से अउ पीछे हो जाथन, एमा पानी डाल के देखथन। चलो फिर, तो इतना हमर मन के लिए काफी रही, इतने पूछे। तो हमन सीधा पानी डालबो अउ भगबो। आप मन एला घर में कुछ भी ट्राई करे के कोशिश मत करू, ठीक है ना? तो चलो फिर, हवा एकदम चलत हे, एकर वजह से थोड़ा बाल वाल एकदम कपड़ा उपड़ा सब उड़ जावत हे, ठीक है ना? हमन एमा पानी डालबो, सीधा भगबो। त आप मन एला घर में या फिर अउ कहीं भी ट्राई करे के कोशिश नहीं करना है, ठीक है ना? तो चलो संगवारी हो, थोड़ा से ना गलती से गलत कांड हो गए, ठीक है ना? हमर सिस्टम ये रहिसे कि अगर सोडियम मेटल, पानी अउ पेट्रोल एमा रहितिस ना, तो कुछ हो रहितिस रिएक्शन टाइप से, ठीक है ना? लेकिन अब का है कि सोडियम मेटल हा बाहर हो चुके हे, तो हमन एक काम करथन, सीधा ऐसी पानी डाल देथन। तो आप मन देखे हो किस टाइप से होइसे, ठीक है ना, रिएक्शन ह। अभी देखा तो आप मन किस टाइप से होवत हे, तो कुछ इस टाइप से रहिस रिएक्शन ह आज के। तो जो हमन चाहत रहेन वो नहीं होइस, लेकिन अउ कुछ अच्छा हो गए, ठीक है ना। तो यही रहिसे आज के वीडियो ह।